बाबू लोग के आगमन होला तो बड़ा एगो मन दूसरे गदगद रहेला। तो एगो हम अपने से गाना लिखले रहनी कि माई हई जिया के कठोरावा कि दिल बाड़ी बाबू के जनमावा। माई हई जिया के कठोरावा दिल बाड़ी बाबू के जनमावा। सोहर पर मोहर लागेला। आई सोहर ऐसा चीज हो कि पर ना आई तो का होला ई शुभ ना होला। माई के ममता तो बहुते कठोर है, बाबूजी के हिया तो बचपने से छोड़ है। दर्द तू का जन्म जानो तारी माई हो, यही बात मोले हमार माई। और दोस्तार आई भगवान से शुभकामना बाकी बाबू पढ़ लिख के में बना तब माई जो गवले रहिया बाबू के नजरिया हो केहू के दाग ना लगी। बचौले रहिया बाबू के पगड़िया हो नजरिया में कोनो भी त्रुटि भाई लोग तो माफ करे के बा। YouTube चैनल वाला भाई सागरा बा के टेनी लाल यादव को जरूर चढ़ावे के बा। गुरुजी का आदेश बा।